Gurung साहित्यिक मञ्च अध्यक्ष नाताले चुर खइमुँ। दै गुरुङ साहित्यिक मञ्च टो तालमा दैङ्गे आदिकवि तालमा आदिकवि हर्क तमुइ खिबे प्रि हृदय प्रभा प्रि छ्याबा तमु आदिकवि ङ्यो हर्क तमुइ प्रि आदिकवि हर्क तमुइ ल्याले the ङ्यो हितकाजी तमु ङ्यो इम्राइमु माननीय हितकाजी चुन्नमु। चबेलरे ङ्यो तमु भाषा पुलै भने आयुमुल प्रिलै भने आयुमुल प्रिला आयो बिले रे पनि प्रि प्रि छले प्रि the त्यो ङ्यो मि भने तिम्रो कविता बिबि या ङ्यो हर्क the मि भने शोभन मि थेंदले कविता प्रिब मि दबेरी ङ्यो हितकाजिया रोमे क्रोठागु बिरमो चरा मि रोमे मिले सुमुना खामुना बिङि बेले मै अध्ययन अनुसन्धान ललै लमा खिनि ङिना बिङि आङि हितकाजी दाइ नै ङि फोन लै ङि बा त्यो खासो छु क्रोठागु बिबा ङैनगु छले मि लुइरा पनि कविता बेला रे पुलै आयो बेला रे कविता भि बेले छ्यान ताम चाहे लिलिङि प्राइ नमो दै कविता तले महत्त्व मो बि ताँदै ङ्यो तासेमा यो प्रिथेगा त ङ्यो लि लिया लेबे तेमेमे अलि पस्या पस्या नातिमे न्योल प्रियम दै चमै न्योइ तले चमै भने त ल्याले आगुमेलाई हस्तान्तरण बिवन्दे चमले तासेल न्यम तासे से तासेबा तेबा भिबा लम्दै यामा त न्यो ता विकास त हो। पुबन आगु सेरमा छाबे तमुकी खले मोगी छाले तमुकी खले मोगी चै बुवा ङै आको वा ङै बुवा त सुन आको वा तै भ्या न्यो त तमु भाषा पनि विकास आता। तब गण्डकी प्रदेश सरकारी कामकाज भाषा यो तमु भाषा रजिस्टर तैमु रजिस्टर तैमु दबरि यो तमु भाषा पिपी याइमु चले पिपी यासेर दबु त न्यो खले नोसो तबा नोसो त के ला रे के खाले तैमु धन्य हर्क तमु कविता पृथ्वी लगा चरे क्या खाइदिवा हो छतैदा त्यहाँ गा न्यो हर्क तमुले पनि जन्म जयन्ती र हार्दिक श्रद्धाञ्जली दिँदै तैयो तान तमु मलाई ओसो ओसो याबा तैयो प्रतिष्ठान म छु हर्क तमुला जो भने बेले क्षमता त यादिगे भिंगा सेथेमु जुचकन्न ङै तान नमु। धन्यवाद वर्षे ग्यासजी।